ओई का करता अकेले। प्रणाम मुखिया जी। ए खुश रहो खुश रहो खुश रहो। कहाँ जाता नहीं? तो यात्रा पर टोक दहल की तो देखता नहीं हमार बनलो काम बिगड़ जाई। यही बेर तारे टोके के ललो आ तू हई सुनसान जगह में तेजा का करता रे। हाय कठ जमीनी के पेड़ बाटे नु। हां एक रखवारी करता नी। रे त रे गोरी कट जमनी फरला ई फरला आषाढ़ में तो गाछ रखता रहो आम हो कि बुझलाइल बा या लटकल बा। ऐसे बहुत फायदा बाटे। कट जमनी से बहुत फायदा बाटे। कथी के फायदा बारी? जोन चीनी के पेशेंट रहेला नु। हो चीनी के घरी बीमारी देखता नहीं घर घर लोग के पाटल बा। सही पकड़नी। हां ई जोन बाटे नु कठ जमुनी एक और चूरन बना के खाइल जाई नु तो चीनी के बीमारी ना होई। ये सही कहता रहते तो एकर आमदनी बका एकरा से बहुत बाटे। एक फैक्ट्री खोल ले बानी। फैक्ट्री खोल ले बाड़ी ते। हां बाग पूरी ते नहीं ते हेती बोल के लइका बड़ी फैक्ट्री के चलावता रे भाई। छोटा पैकेट बड़ा धमाका दिखे नहीं लेकिन फैक्ट्री खोल ले बानी। हां हां ते एकर पतवा का करेली सो में एकर पतवा के बहुत गुण बाटे। पता के हां रउआ खाइम नु तर और गोड़ के दर्द छाती के दर्द कुछो ना रही। दर्द भी ना करी रउआ छाती ना गोड़। हां हां एगो दवाई के 10 गो दुखे छोड़ा दी तू। हां ते फंकी बनला तोरा फैक्ट्री में। हां बाप रे बाप हई मकई के कर दे बोल। ई सब हमारा बाबू के ह। हई जमुनी तोर हो कट जमुनी हई मकई तोरा बाबू के हो गई। पूरा जितना भी दिखत है जितना भी मकई बस सारा हमारा बाबू के। बाप रे त है तना मकई का करलो सरी। इतना मकई हां एगो एकर मकई के फैक्ट्री बाटे। एकरो फैक्ट्री बा। हां दू गो फैक्ट्री बा कठ जमुनी के आ मकई के फैक्ट्री। तो मकई के फैक्ट्री में ई होला कि एकर दाना जौन बना के ओकरा के बेचल जाला। बेचल जाला। हां एहू से दाना? हां एक एहू से बहुत पैसा बाटे। अच्छा एक दिन के 1 लाख रुपया कमा लेवे नी। हां हां मुर्गी के दाना बना के बेचता रस। मुखिया जी देखियो दे एगो होदे फैक्ट्री बाटे खूब बड़का आ एगो होदे बाटे। देखो त नहीं हाँ, कितना बड़का बड़का बाटे। ई सब तोरे फैक्ट्री हो। हां ई सारा हमार फैक्ट्री हो। ये तो बारिश से हेती बढ़ के दू गो फैक्ट्री चलावता री। ई सब दोनों फैक्ट्री हमरा बाप के ह आ हम एकर मैनेजर बानी। अरे बाप रे बाप तू मैनेजर बाड़ी। हां पढ़े लिखे जेई से ये मैनेजर हो गइल इसते। हां अब न लो फेकुआ कहीं का रे दो तोरा पढ़े लिखे के चाही तो यहाँ के रखवारी कोइला बड़ा कट जमुनी के गाछ के। आज एतवार नु ह एही से बाबू भेज देला है कट जमुनी के रखवारी करेला आ मकई के रखवारी करेला। अच्छा अब एतवार हो। हां ओ बोलो हमरा तो पते न लगे अब एतवार हो जात नहीं है ब्लॉक में तो ब्लॉक में हमरा कोनो भेटाई। गाड़वा भगा दी तोरुआ के। अरे हमरा बंद होई तो चलो तनी घर। ए मुखिया जी हमरा घरवा छोड़ना भूख लागल। घर बहन हमरा जाए के बहन नहीं। ए हमरा भूख लागल बा। सवेरे से बानी हम 4 बजे भोरे से बानी। जो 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 चल। ए ना में जाम गोड़ दुखाए लागेला। अरे लइका बड़ी दौड़ के जो ए गोड़ दुखाए लागेला। हम फेनु जाब तोरे घरे छोड़ के चली ना एक बार चलना चली ना। अरे बैठ चल क्या पे भाई ये तू बोल के लइका बा बोलो ना काहे का लइका लीले के गुल आए